भाषा, कला व संस्कृति म्वाकेनु, झी अजिबाज्यापिन्त माया यायेनु। थथिं तुं हे थन झीसं अजिबाज्यापिन्त जक मखु, झीगु कला संस्कृतियात नं माया याये निंतिं चाहिँ जिमिसं चाहिँ कला संस्कृति गना गना द आनाया नाया थासय्‌यागुपति थ्व हितित विभिन्न देगःत नं क्यनेगुपति कुतः यानाच्वनागु हे जुल। थ्व गनाउ यावलक चाहिँ छिकपिन्सं मनय् नं खलबल जुयाच्वन जुइ, थौंया अजिबाज्या गनायागु क्यनेगु खः जक पक्का नं छिकपिन्सं मनय् यानातयादिल जुइ। राजुयाके न्यने थ्व थाय्‌यात चाहिँ छु धाइ, छाय्‌धाःसा वय्‌कलं थ्व थाय्‌या भचा लिक्क च्वंगु चाहिँ वय्‌कःया छेँ जूलिं वय्‌कलं सी हे जुइ थ्व थाय्‌या नां। पक्का नं, छेँ लिक्क जूसां चाहिँ झीसं गुलिं खँ त्वाःत्वाः तले मता मकां धाइतिं नं जुयाच्वने फु। अथवा झीसं न्ह्यःने चाहिँ सुनिल थकेपति छकः झीगु थ्व हिति मेगु नं हिति छगू जिं क्यनेत ताउँ छिकपिन्त। थ्व हितियात चाहिँ छु हिति धइगु खः, छकः सुनिल। थ्व हितियात चाहिँ झीसं अझ नं चाहिँ मस्याक थ्व हितियात चाहिँ छु धइगु, अले थ्व हितिया क्वय् मेम्ह द्यः नं द, अले व द्यःयात छु धइगु, थ्व चाहिँ जिमिसं न्हाचः छु धयादिया, तारवान तले छु धयादिया न? त्वाःत्वाः तले चाहिँ मता मखां धकाः धाइ नि। झीसं छेँय् च्वंसां थःगु छेँ न्ह्यःने च्वंगुपति गुलिं खँत मस्यू च्वने फः। अथे जूलिं थ्व ज्याझ्वः खँ चाहिँ जिमिसं थःम्हं नं सय्‌के, अले मेपिन्सं नं झी सकसितं हे सय्‌केपति ज्याझ्वः। पक्का नं थ्व ज्याझ्वःया उद्देश्य धायेबलय् चाहिँ झीसं चाहिँ थुइक वानेगु ज्याझ्वः खः। अजिबाज्यापिन्के खँ न्यंगं चाहिँ झीसं झीगु पुस्तायापिन्त चाहिँ स्यनेगु ज्याझ्वः जूलिं चाहिँ झीसं थ्व ज्याझ्वः न्ह्यःने यंके तंगागु खः। थ्व ज्याझ्वःयात अझ बांलाक न्ह्यःने यंकेया निंतिं चाहिँ छिकपिनिगु ग्वाहालि महयेमाः। अकिं मन चकांक छिकपिन्सं ग्वाहालि यंकादी फइ। छिकपिनि त्वालय् नं झी अजिबाज्या ज्याझ्वः वयेमाल धाःसा थ्व स्क्रिनय् वःगु नम्बरय् नं स्वापू तयादी फइ। जि रञ्जना सितिखु, जिगु फोन ल्याः खः 9849219700। अथे नं जि राजु मानन्धर 9841257065 के छिकपिन्सं चाहिँ स्वापू तयादिल धाःसा पक्का नं जिपिं छिकपिनि त्वालय् छिकपिं अले झी सकसियां हे अजिबाज्यापिन्त चाहिँ जिमिसं क्यनेगु कुतः याये मखु ला। पक्का नं, चाहिँ झीगु खँ न्यनाः अजिबाज्यापिन्त गबलें नापं लायेगु जक वय्‌कःपिं चाहिँ एकदमै, एकदमै खुसी लय्‌तायाच्वन जुइ मखु ला। अकिं वय्‌कःपिन्त अजिबाज्या हे नापं। गुम्ह माइथं ब्वना बिल जि स्वकुमि भाजुपिन्सं खालि अमि जक खँ ल्हानाच्वंगु द, बाज्या अजिपिन्त चाहिँ क्यंगु मखु ला। पक्का नं झासँ नु। पक्का नं झासँ। थन छम्ह अजि नाप जिं खँ ल्हायेत ताउँ द। अजि, हजुर। ज्वजलपा। ज्वजलपा। छिगु नां छु थें? नानीमया। नानीमया छु? मुस्याख्वः। ए, ज्या मारी खुँ जुइ ला? मखु। ख्वःया मुस्याख्वः मवः। मुस्याख्वः। बांलाःम्ह अजियागु ख्वः चाहिँ मुस्याख्वः मवः। मुस्याख्वः खः। छाय् धायेत अजि झीत मुस्याख्वः? न्हापांनिसें बायापिनि पालांनिसें धायेत का। मखु, थथे जुया चाहिँ मुस्याख्वः धायेत। धाये छु मुस्या, छाय् न्हापांनिसें व थथे धाल, व थथे धाल, बाज्या बाज्या पाले धायेत हो, झीसं अथे मुस्या। अले थःछेँ चाहिँ छु ले? थःछेँ क्वजुपु। गन ले? ब्यासी। ब्यासी। ब्यासी नं थाहां थ्यंक ब्वाँय् वःगु ला? ब्वाँय् वयागु ला जि? मखु। अले? कः हे वःगु जिमित। कः हे वःगु ला? थन च्वंम्ह बाज्यां अना थ्यंक वया कः वःगु। कः वःगु। बाज्यापिसं, अबुपिसं धाय्‌क कः वःगु ला कि? कः वःगु, धाय्‌क कः वःगु। थौंकन्हय् खँया गुलि मनूतय्‌सं वइन तुं खँ न्यना दइ। दुगुलिया वया खँ जुइ ला थ्व? दुगुलिया खँ जुइ। गय् च्वं अजि दुगुलि च्वनेगु? गय् च्वं, अथे का। दुगुलि च्वने गय् च्वं, मत्रे च्वने थें दु का, खला। मत्रे न्हाय्पु ला कि दुगुलि न्हाय्पु? अथे खः, निम्हसिनं कुबिया युले दुगुलि नं अथे दु, मत्रे नं अथे दु का, मत्रे ल्वागा ल्वागा साङ्गि अघि सानि सिनि बे मरु का। न्ह्यवय् मच्वं ला जि कि? मच्वं, न्ह्यवय् मच्वं। अले ग्याफे मच्वं ला ले? मच्वं। ग्याफे नं मच्वं। थ्व ब्यासी नं थाय् क्वातुनलि थ्यंक वल। थ्व थाय् चाहिँ अजि वयागु टाइमय् थ्व इलय् चाहिँ थ्व थाय् गथे दु? थ्व थाय् फुक्क मत का। थ्व जक थाय् ल्वःछि, थ्व जःखः च्वंपति छेँत? छेँत नं फुक्क पुलांगु छेँ हे खः नि। न्हूगु छेँ धाःसा ला मरु, पुलांगु छेँ थें दु का नि। अप्पा प्वल ला कि सुकु प्वल? अप्पा प्वल नं दत, सुकु प्वल छखा निखा दत का। अले गुलि तक थ्व लां सियो धायेत दु ले? लां नं द्वत द्वत सित गुलि तक धाये थें न्हापा छि धायेबलय्? जि वयाबलय् नं लां सिया तौ द। अले नं सिया तौ द। द। अले थ्व झीगु थ्व चुक्वया न्हापा न्हापा चाहिँ चिकं सियु सः नं द धकाः धाइ। चाहिँ गना चुक्वया थना? थना व ङाला त्वालय्, द, द, खः, द। अब लिपा चाहिँ हटे जुल धाइ ला? छु छु द जि थना न्हापा चाहिँ? व अना त्वालय् च्वं चिकं सः छौ स्या अथे गना हे गन थक जे मन्या जि मन्या। व नं वले छ्यं अना छ्यं नं ब्वां नं छुं थथे थथे धाये मरु, मरु खाता। छिं चाहिँ थ्व ज्या गुलि दत थ्व पन्जा थायेगु ज्या? थ्व ला दत, थ्व नं हिंगारा खुरा 20 दँ दत। गय् सय्‌क दिया ले त? म्ह्याय्‌पनि भाचा भाचा हल, थात भाचा भाचा सय्‌क सय्‌क अथे सय्‌क सल। अय्‌सा म्ह्याय्‌म्ह हे गुरु ला थ्व? म्ह्याय्‌म्ह हे गुरु। अले थ्व मेगु ला आजि? है? मेगु ला? मखु। थ्व माःपु छाय्‌गु का, छकः निकः भचा भचा थाय्‌गु का। थां छय्‌पिन्त नं चिकुइबलय् सिधा चाहिँ 1 जु 2 जु दःसां ज्यू का। कःजाःसां का थः तया दइबलय्। थ्व पन्जा जक थाय्‌गु ला, लका मुजा नं? माः, मखु, तपुलि छकः निकः थाय्‌गु, थ्व मुजा छपा छपा थाय्‌गु का थें। बाज्या दनि? मत। मत ला? मत। अले थ्व दनि अजि। झी चाहिँ छेँ जा थ्वयेबलय् मखु ला? जा थ्वये धुंकाः चाहिँ जासि क्वमकसिं जा ताये मज्यू अथे धाइ ला? धाइगु खः। छाय् धाइ दनि? बाज्या बराजुपिन्त नके मरु का, न्हापालाक अमित भाग तइ जुल का, अले अकिं क्वकाये मज्यू धाःगु का। म भुतुलिं त चाहिँ जा ताये मज्यू धकाः धाइ नि। भुतुलिं त क्वय् तये तायेगु का, जा तायेगु। छाय् मज्यू धाइ त? च्वय् चाहिँ तया चाहिँ तातकिं छु जुइ, क्वय् तया तये तातकिं ताये मज्यू धाइ, छु जुइ, छु जुइ, व नं मस्यू झीसं। मज्यू धाइ, अले क्वय् तये तायेगु का। जायागु द्यने चाहिँ धौ नं तये मज्यू धाइ। धाइ, व नं मस्यू ज्या। अजिपिसं हे मस्यंसा छय्‌पिसं गय् सी का। व नं मस्यू, जाया द्यने धौ तये मज्यू धाइ नं मस्यू, थौंकन्हय् अथे दक्व स्यू रे, न्हापा ज्या छुं हे मस्यू जिमिसं। अले अय्‌सा द्यःयागु खँ हे सी जिनि। द्यःयागु खँ नं छु सी द्यःयागु खँ नं। मखु, छु छु द्यःयागु चाहिँ सेवा यात कि छु छु पाये जुइ? व नं मस्यू बाबु। व नं अथे धाः नं मरु, जिपिं अथे देके धाकने जुइ मन्या गना हे। थ्व भ्यंपु चाहिँ छाय् क्वखायेगु ले? है। भ्यंपुया न्हापांनिसें बियातःगु, मांबौ बियातःगु क्वखाय् तयागु का। मांबौया चिन्ह धकाः चाहिँ क्वखाय् तयागु का। थकिं वासः नं याइ। वासः नं याइ ला, वासः मयाइ ला, न्हापांनिसें आचार्य हिंजरा च्वरा दसांनिसें मांपिनि खुसि साथं क्वखाय्‌कातःगु का थ्व। थ्व भ्यंपुया सकली भ्यंपु ला? सकली खः। थ्व क्वखाय्‌बलय् चाहिँ छुं वासः जुइ द जुइ का? द ला मदु ला, नारायण द्यः धाइगु। नारायण द्यः धाइगु। नारायण द्यः धाइगु, अथे मजि माजि जुले क्वखाय् मज्यू, छुं दुम्ह दं जुले क्वखाय् मज्यू धाइगु का। नारायण द्यः धाइगु नि। जिं न्यनातयागु यां थ्व सकली भ्यंपु क्वखाय्‌बलय् चाहिँ झीगु थ्व प्रेसर धाइ नि, ब्लड प्रेसर धाइ ला। व प्रेसर चाहिँ मिले जुइ धकाः धाइगु नं न्यना। मस्यू, व नं अथे मस्यू बाबु, मस्यू। धायेबलय् बांलाकेया लागि नं गु क्वखाय् थें जुल का। अथे थःत असिन जुइला लागि का, बांलाकेया लागि धाःगु दल। थः दौ त्वःते म्वाय्‌क धकाः क्वखाय् तयागु का। म्ये हाले स्याः ला जि? मस्याः, म्ये माना हाले मस्याः, ज्या मस्याः खँ ता। न्हापा चाहिँ अजिया चाहिँ थ्व पन्जा थाय् हां चाहिँ छु बुँज्या धकाः याःगु ला जि? बुँज्या धकाः याःगु, अले भचा भचा थाय् थाय्‌गु। थाज्या थाय्। थाज्या थाय्‌बलय् चाहिँ छु छु थाय्‌बलय्? छु छु थाय्, झी छ्याता मम भचा भचा थाय्, अथे पसले पसले थाय् मस्याः। हजुर, थाय् मखु। थौंकन्हय् चाहिँ नौन्त वल ला जि? थौंकन्हय् चाहिँ न्हूगु न्हूगु नं डिजाइन डिजाइन दक वल, अझ थीथी नौन्त वये धुंकल। थौंकन्हय्‌पिनि नं फिउ बांलासे च्वं ला कि न्हापायापिनि नं फिउ पति बांलासे च्वं? न्हापायापिनि फिउ, न्हापा बुरिपिं धकाः बांलाः नि का। थौंकन्हय्‌पिनि थौंकन्हय् ल्यासेतय्‌पिं धकाः बांलाः का, अथे का। अजिं स्वयेबलय् चाहिँ न्हापाया नन्त बांलाः ला कि अया नन्त? जिमित न्हापाया बांलाः का, अयापिन्त न्हापाया मजिल का, अथे लाः का। जिमित न्हापाया मन्त, न्हापाया बांलाः का। थौंकन्हय् चाहिँ बांबांलासे च्वंक फिंगः याइबलय् अजित गय् च्वं? अझ नं जिं नं फे दःसा ज्यू ला? अझ मनय् मरु, मरु। अझ नं फे अथे माया मरु। अले फिंगः याइबलय् चाहिँ गय् च्वं? गय् च्वं? अमित मन्त ठीक का खला। झीत अथे थय् थय् धाये मरु। अले न्हापा न्हापा अथे म्हेते माते व झी न्हाय्‌पुकेत चाहिँ छु याये? अथे म्हेते माते नं जुइ मखु बाबु जिमि, अथे बुँ नं छेँ, छेँ नं बुँ, अथे धकाः जुइ मचात, अले मचात कया अज्याःगु ज्या धकाः म्हेते माते धाये मरु। जिमि म्हेत नं जुइ मन्या। का, यक्व यक्व अजियात सुभाय् देछाये। जिं अथें तुं थाहां छम्ह मेम्ह अजित खँल्हायेत चाहिँ रञ्जनात सःते। झी अजियागु खँल्हाबल्हा न्यंगु झ्वलय् चाहिँ वय्‌कः अजिं नं पन्जा थाःगु नं क्यंगदिल, अले वय्‌कः अजियागु खँल्हाबल्हा नं न्यंगदिल। अथें तुं थन मेम्ह अजि छम्ह नं दी। वय्‌कलं न्हाचःलिसें चाहिँ थ्व झी थ्व प्लास्टिकया पति चाहिँ थ्वकेत छु धयागु खः, थ्व धकिचा, धकिचा थं च्वंगु हे जुल, थ्व विषयखे नं न्यने जिं। अले वय्‌कःया न्हापां वय्‌कःया नां छु ले सा, थौंकन्हय् छु यानाच्वंदिल वय्‌कःया बारे न्यने। अजि छिगु नां छु? रत्न केशरी। रत्न केशरी छु? सुवाल। सुवाल। थ्व छु यानाच्वंदियागु छिं? थ्व लकडाउन, लकडाउन धाल, छेँय् सुंक न्ह्यःना वइ धकाः सोचां। थ्व गथे सीका ले अजि, गजू जक बांलाः थ्व? थ्व न्हापा जि आचार्यबलय् बुँ प्यू हानेबलय् ज्या मरु ला। बुँ प्यू हानेगु? मन्ताबा, आलबा, पिके स्वयेगु ह्याबलें, अले लक्तन थायेगु, धकिचा थायेगु, इजर चिकि थायेगु, याकचाय्‌सां म्हारे सोचनेगु। कछिचा तंग तंग, थाज्या यंथें यनेगु। याकचाय्‌सां। अले व वनेक लक्तन व न्हापा तिखि दनि सुरु वया ला। हजुर। म्हारे थाथाबलय् वनेक आचाबलय् यन थायेगु। अय्‌सा न्हापाया गुरु म्वः कि छु अजि? छिं गथे सय्‌कादिया थ्व? अमापं स। ए, अमानं चाहिँ सौलिं चाहिँ सय्‌कादिया। थ्वकेत चाहिँ झीसं छु छु तयेमाः अजि? आंकेत छु छु तयाः चाहिँ थायेमाः? थ्व ला? थ्व ह्याउ भ्वंसां ज्यू, सुसां ज्यू, घाँय्‌सां ज्यू, ह्याउसां ज्यू थ्व थाय्। घाँय् खनं थाय् जू। ज्यू। घाँय् खनं छाली, थाय् जू। अले थ्व प्लास्टिक थ्व बाला बाला न्याये दइ ला? झी हे झोला खुं दय्‌केगु। ए, च्यागः चाहिँ दय्‌केगु। अय्‌सां बांलाःगु ज्या खनी थ्व। सितिवानी झोलाय् धकिचा। अले थ्व बाहेक मेगु मेगु छु छु थाय् सया? थथे थाय् सया जिं, सुकुना नं थाय् सया, भञ्जा नं थाय् सया, थुपु नं ह्याउसां या। अय्‌सा म्ह्याय्‌पु छेँपुयां झन् हे ज्या सइ जुल। अब आखः ब्वंपिन्सं छु सइ धकाः। आखः नं सइ नि। आखः हे जुल का। अले न्हापा अझ अय्‌सा आखः ब्वने न्यां? मन्यां नानी। मन्यां। मन्यां। व आखः ब्वने माल धकाः ख्वयां हे मछ्वः। ए, न्हापाते अझ चाहिँ आखः ब्वने मन्त? मन्त, मया। अले छाय् मछ्वः अझ थ्व यक्व अजिपिसं धयादिल, न्हापाते आखः हे ब्वंके मखु धकाः। थ्व मिसा म्ह्याय्‌पिन्त आखः ब्वंके म्वाः, म्ह्याय्‌पिन्त आखः ब्वंके म्वाः धाइगु, दाजुपिं किजापिं छ्वइगु, झी न्ह्यःने नकतिनि धायेत बुँ पिवाने। अले न्हापाते झी थ्व बाज्यापिं, दाजुपिं किजापिन्त चाहिँ बुँ पिक छ्वइ मखु? अब स्कुलय् वनी का। न्हापाते? यक्व हे हेला का ला, अय्‌सा न्हापाते हेला, म्ह्याय्‌मचा चाहिँ यक्व हे हेला। मथां बियो छ्वयाः नं, गुबलें छु छु यानाः नं झी म्ह्याय्‌मचापिन्त यक्व हे दुःख का। दुःख। थौंकन्हय् व दुःख धायेगु मत ला? मत। बराबर हे जुल नि। जुल। न्हापाते अजिपिसं नं मखु जिपिं ब्वने वये, ब्वने वये धकाः धयागु ख्वः ख्वः वांसा ब्वंकेगु ला छु छु? ग्यंगः चाहिँ मब्वंक या। ए। न्हापाते अजि बाज्याखं ग्यइ वं अप्वः। धदः थें च्वने माल मां बुवापिसं ला। हजुर। अले मवंसा ब्वःबिल। अले धदः खाने अले छु छु सुकु धायेगु गज्याःगु गज्याःगु थज्याःगु सुकु ला? थज्याःगु। उ पति झी पुति सुकुचा ला। हजुर। छालि सुकु थिनिगु। अन नं दक्व थाय् झीत मखु। थन च्वंगु दु सुकु? अन अगुन लकडाउन जुयाः नि थाय् नं चाकला सुकु च्यापाति थाय् नं। ओहो। लकडाउन जुया चाहिँ ज्या चाहिँ अजिया सिधुगु जुल। बुवाने मजिया। हजुर। अब सुकु जिमिसं न्याये माल धाःसा गुलि खँ ब्यु ले अजि? गुलि गुलि का वा। छिकपिं यक्व दइ जुल जि छेँय् मखु ला, जिमि चाहिँ सुकु छपाः हे मरु। ज्यू। बांलाःगु नं खँ खनी, अजि बाज्याके वं, अजि बाज्यापिसं थाउ सुकु काये, अजि बाज्यापिनि ज्यायात नं जिमिसं सम्मान याउ थें जुल ला। अले अजि थ्व छक्वचा थं बियादिसँ थ्व गथे याइ थन झी क्यामेराम्यान पासा नं थकि क्यंदी। गथे वं थाय् थ्व? थन थय्‌तल का ला। थ्व थन थय्‌कन थ्वाता थय्‌कन छ्वये माल का, थ्व भचा बोता दय्‌केता। ए, बोता थांगौ ल्या। ल्या दय्‌केता। हजुर। अले हन थन थय्‌कन हिंगां। हन थ्व बोता ल्हाइरक, थ्व बोता खय् अथिं यायेगु थय्‌कन तिय। थन तियेबलय् अले थ्व बोता ल्हाइ मखुत, थ्व काले काले, काले काले यायेगु। ए, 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 ए। अले गपाति ग्वइ अजि थ्व? तग्वक थाय् जू? ज्यू, तःधंक जाइ जुल, तग्वइ मखुत का। ए, ए, तःजाय्‌क? झी गमला गिमला नं याःसां जू जि ला। याःगु याःसां ज्यू। उकातं तुं मथानि जिं गमला गमला यां छकः हे। हजुर। अथे हे थ्व नं छय्‌पिनि मारे कलम उं थुं क्वचा कचा हिय हे थाय् तुला। क मान छ थं बेरका त्यागु गथा गाउक। छय्‌पिनिया लागि। क छमि दक्व थके त्याति करे प्यंग थं बेन ङामा द छय्‌पु। एकदमै बांलाःम्ह अजि खः का वय्‌कः न्हापारे। थौंकन्हय् मिसपिनि स्कुलय् आन्ज्यू ट्रेनिङ कायेत गुलि धिबा फुक्क वानी तिनिक। क्लासय् क्लासय् झी बांबांलाक तयेत वय्‌कःपिसं चाहिँ धिबा फुक्क ट्रेनिङ वानीगु। अजिया धिबा हे फुके मग, अमापिसं स्यंत ट्रेनिङ जुल का। थ्व ट्रेनिङ जिमिसं कवःसा अजिं ब्यु खला। ब्यु, ब्यु। ब्यु खला। ग्वःमाति दय्‌क ब्यु ले? ग्वःमाति याक्व जूसां ज्यू। ज्यू ला? ज्यू। जितः एकदमै मन दत अजिया थौं चाहिँ। याकचासां ज्यू, तःमासां ज्यू ला। क्वथाय् ताय्‌तय् जुल, न्ह्यागु झी करवःसां जिकतय् जुल, याःसां ज्यू का। अले अजि, छिके म्ये व जिं स्याः ला, छकः न्यंक जिया नं पिने वयेबलय् नं हाला च्वंच्वं नं थांगाः जुल। छपु म्ये हालादिसँ। कोही परमेश्वर गुरु श्री नित्यनाथ दर्शन कारण आया है। तोही परमेश्वर गुरु श्री नित्यनाथ दर्शन कारण आया है। नन्दरी पिन्दरी सब नाथ थुन नरंग। नन्दरी पिन्दरी सब नाथ थुन नरंग। ईश्वर की चरण में आया है, प्रभु जी की चरण में आया है। कोई परमेश्वर गुरु श्री नित्यनाथ दर्शन कारण आया है। झी थ्व नासः द्यः जुल का ला। थ्व चाहिँ झी बाँसुरी बाजा खलखे लाताक धयादिल। अझ त भाचा गना वने। सेक दियाउ खः? 8000 दत। 8000 दत। तसकं न्ह्यइपुसे च्वं। अजि छितः यक्व यक्व सुभाय् नि सा। वय्कः अजिं नं तसकं बांलाःगु नं खँ कनादिल, वय्कःयापति सीप नं झीसं खंगु जुल, अले वय्कःया भम्चापिन्त नं चाहिँ छेँय् च्वंक ज्या याये म्वाः, न्ह्यागु ज्या याःसां जुरुक न्ह्यइपुके मथाय् न्ह्यइपुके म्वाः जक चाहिँ वय्कलं चाहिँ भंगः जूगुलिं चाहिँ भम्चापिं नं थ्व ज्याखँय् चाहिँ न्ह्यःने वंच्वंगु जक वय्कलं कनादिल। वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछाये। झीसं अजिबाज्यापिसं स्यं स्यं थें वानेगु खः। अकिं थ्व झीसं नं पक्का थ्व वय्कलं झीत स्यनेगुपति बचं बिल धाःसा पक्का जिपिं नं स्यं वयेगु जुइ। वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछाये। लवजु मिठाई भण्डार, कमल विनायक, भक्तपुर। यहाँ विवाह, व्रतबन्ध, जन्मदिन लगायतका शुभ कार्यमा प्रयोग हुने बर्फी, रसबरी, समोसा, लाखामारी लगायतका विभिन्न परिकारहरू उपलब्ध हुनुका साथै होम प्याकिङको लागि पनि राम्रो व्यवस्था छ। सम्पर्क, लवजु मिठाई भण्डार एन्ड भेज फास्ट फुड, कमल विनायक, भक्तपुर। फोन नम्बर 6611715, 9841654610। प्रोप्राइटर विश्वराम लवजु। ज्याझ्वः झी अजिबाज्या, अले छिकपिनिगु त्वालय् नं जिमित सःते माल धाःसा चाहिँ पक्का नं छिकपिन्सं जिमिगु नम्बर थ्व स्क्रिनय् वयाच्वंपति नम्बरय् छिकपिन्सं फोन यानादिल धाःसा पक्का नं जिपिं वयेगु जुइ। अले ज्याझ्वःखय् थन मेम्ह अजि नाप खँ ल्हाये। अजि छिगु नां छु? चन्द्रलक्ष्मी। चन्द्रलक्ष्मी छु चाहिँ? मारिखु। मारिखु। हजुर। अनं छि चन्द्रमा थें च्वं। मारिखु धाइदिया मला। अले न्हाचः दथिं तुं छि गनाय् मां, थन वयादिन चाहिँ मारिखु जुल। बेखाले, बेखाले सुवत। सुवत। हजुर। बिहा गथे जुल ले? छितः धाय्‌क बिया वल। अथें नं मसिक चाहे वल। धाय्‌के बिया खः, मचातबलय् तुं बिया, अले मस्याक ज्यान्छु। ग्वःदा दबलय् जु? 31 दबलय् बिया। 31 दा दबलय्? बारातय् त्वने साथं बिया वल कि? मखु, बारा थन बिया याना तःगु खः। 12 मतबलय् बिया खः। 12 मतबलय्? बारातय् न्ह्यालिं दिन बिया छ्वये मर्ग ताइ मखु। ताइगु खः, मस्या झी अबापिनि। 31 दा दबलय् बिया लाग। अले झी चाहिँ थन बिया छ्वयाबलय् छितः गथे लाग? गथे च्वं थां चायेबलय्? ससःमां पुनं झी मान थें तुं गे धाये मस्या। अथे। थ्व हे जिउ न्हू थें तुं का। थ्व जि न्हू थासय् वये नं। ए धाये मजू का जितः। झी थःछेँ च्वंबलय् थें तुं का, मान थें तुं का। अले थ्व, ससःमां नं। जितः अर्थ बिया जुल मेथाय् छेँ, थथे ज्या याये म्वाः, ज्या याये म्वाः धायेगु झीसं सिया कि मसिया? सिया, झी थःछेँ नं यंचां जुया याये सया। याये सया। अले न्हापायां चाहिँ झी बाज्या नाप चाहिँ गुलि तक नापा नापा म्हिते अथे? ए, म्हिते मन्या। मन्या ला? मन्या। गुम्हस्यां थथे यक्व कम उमेर खे, यक्व वर्ष मरुबलय् तुं बिया जूगुलिं पासा थिं म्हिता जुयागु अथे गथे? ए, तुं मन्या। मजू। मन्या। अले जाथें कुया थें अथे दक्वं याये सः? अथे याये सः। दक्वं याये सः। छिं धायेबलय् चाहिँ 31 दा दबलय् नं छिं दक्व ज्या सःमाः जुल का ला। अझ थीथी खँत नं छिं यक्व संस्कारत नं सी। झी अज्याःगु खँ खय् झी दुःख धाये स्वये मन्या जुलिं छुं मस्याक। झी थःछेँ नं उलि दुःख धाये मरु, थाहां नं मरु, अय्‌जुया छुं मस्याक। दुःखयां गुबलें स्वये मयाक ला? मयाक का, स्वये नं मन्याक। पक्का नं, मयाक। थ्व झी चाहिँ दनि, झी सिचाखं झी लुखातय् इलय्, अले छुं ज्या, बांलाःपति ज्या याये बां इलय्, लुखा बां इलय्। व बां इलय् चाहिँ छाय् यं धाये तुं? झी छेँ सफा सुग्घर यायेत, झीपिं बाज्या झीपिं सिपिन्त सफा सुग्घर बबे माल नकेत, यं यं तयातःगु खः। उलि जक ला कि मेगु अकिं चाहिँ? व हे खः, थःगु छेँ शान्ति याये लागि, थःगु जीउ सुख शान्तिं आनन्दं च्वने लागि जुल। झी पितृं झीत दुःख बिल धाःसा झी बिरामी जुइ, हरेक जुइ नि। व मजुइके लागि सफा सुग्घर यं तयातःगु जुल। धात्थें थ्व झी सितकिं चाहिँ अथे पितृत थथे वये यात का तइ नि ला? खः, वये यं। अथे वउ चाया? वउ चाहिँ जि ससःमां छकः वउ चाहिँ खाक जिं। सिमाय् वउ ला? थथे झी थथे वउगु। छकः धाइदिसँ, गथे गथे जुल? व झी जःलाखःलापिं सिता का नां खय् ला। अले जिमि पिलिमा सिता झी भाराकुरा सिलेम्ह नानी दक्वं वंगः जाथु बबे मवुरक धायेव। जिमि पिलिपिसं चाहिँ ए मयासें थुलाक। अले व व जिमि पिलिमा चाहिँ बाला जुयेमा जुल, मखु ला। झीया थन बेखालसं जुल। अले जिसस मानं जितः व सिमा वया तःवःगु। छ चाहिँ व गामय् जुल, छुं मसिलक। छ छानामा जुयाः नं छन्त धाये म्वाला रे हो। जितः चाहिँ जिलिसें ल्वःवःगु। धायेबलय् चाहिँ शुद्ध मजू धायेमाल का। शुद्ध मजू हे वःगु जिके व अथे। अकिं जि न्ह्याबलें नं अन हे हाले सफा सुग्घर यायेमाः दकलय्। झी थ्व चिपु निपु ल्याच्या मत धाय्‌के नं चाहिँ थथे सिपुं वया चाहिँ दुःख बिया। दुःख बिया हे हो। छु छु याये माल झीसं चाहिँ छेँ छेँ झी? छु याये मयाः मतलब झी वय्‌क भाँडाकुँडा चाहिँ दक्वं सफा सिफा याये सिले हो। चिपु निपु मदय्‌क, सफा जुइक उलि हे यायेगु। अले थ्व भूत धइपुं चाहिँ खः ला ले छि? भूत धइपुं चाहिँ सिमा जुल का ला, सिक धाइनि थ्व चाहिँ। भूत धइपुं चाहिँ अथे नापा ला छि? भूत धइपुं सिपुं नं खः, छगू पुलाने पलाने यापुं प्याय्‌मा चाहिँ निपुं नं, अझ पुं नं भूत खः। जिं चाहिँ मचातबलय् छकः खां वःगु। न व भूत ला, न धुं वःगु ला, जिं चाहिँ मस्याः ला। जि चाहिँ थथे पिचा नं वयाच्वंगु, व चाहिँ बुँ बुँ वयाच्वंगु। जि बुक वःसा व नं बुक बुक वइगु। अले जि बिस्तारं ङसा व नं बिस्तारं ङाइगु। अले जिं ग्यां धाये हाले हे मफये। अले लिपा थथे भचा ति ङाबलय् बेहोस हे जुल का जिं। अले बेहोस जुयाः व हुँ ल्हानाच्वंपुं इन्द्र दाइ तरिपा धायेपुं खुजुपिसं, अले अमिसं खां क किस्मत रा छ म्ह्याय्‌या थथे जुयाच्वना रक रे, वं चाहिँ बुया यंक अले ज्याबरा महारी बुया बिया त्यार्को दःगु छकः। थ्व ग्वः दँ दुबलय् जुबलय् छि? थ्व अथेको जितः अथे 10 वर्ष ति दुबलय्। ब्याहा मजूबलय्? अले चाहिँ छि बुँइ झाया ला? झी अप्वः च्वने हुंगा याते च्वने हो। ए, बुँइपट्टि च्वने। थ्व नापा नापा हे झीसं थ्व मता ख्याः वला? अझ चाहिँ मखा। मख्या? मरु। अझ मस्याक जा। अथे वला रक नं धाइनि ला? धाइगु, गुँइ अथे मता च्याक वइगु धाइगु, झीसं चाहिँ मखाःगु। मता ख्याः व चाहिँ मख्या। अले व नकतिनि धथिन झीसं चाहिँ व भूत धायेमाली का ला? न व भुलाने नं प्याःम्ह भूत ला, न धुं ला, जिं चाहिँ होश मरु। जिं थेकं स्वयालु चाहिँ जि लां च्वय् जुल, लाँय् जुल, व चाहिँ बुँइ जुल का, बारं हे। अले व जि गथे गथे बुक बुक हांसा व नं बुक बुक वइगु, जि बिस्तारं ङसा व नं बिस्तारं ङाइगु। अले झी थ्व द्यः दनि, द्यःत झी शक्तिशाली द्यःत रक धाइपुं दइनि ला? अथे द्यःत अथे खांगाउ अथे दला छि? मरु, मखा, म्हागसे छकः न्यंक वइ उलि हे मखा। झी देके दाके वाने हो। अझ म्हागसे छकः झी थ्व देके वानाकिं चाहिँ झी मनयाउ इच्छा पुरे जुइउ धायेउ अथे नं दनि। अथे जु गबलें? धायेतौ चाहिँ झी बाज्या अजिपिसं धायेतौ चाहिँ खः। द जिक पुरे जु। छिता चाहिँ पुरे जु जुया धाये मखु। हजुर? पुरे जु ला कि मजु? थःम्हं मनय् तयाः पुरे जु धाये मखु। धलं नालं दानय्‌पट्टि नं ज्या जुइनि ला छि? छु द्यःयाउ धलं दानकिं छु जुइ? अथे द? अछि अप्वः धलं दानय् धाये नारायण द्यःया दानय्, सत्यनारायण द्यःया हे। सत्यनारायण द्यः। अले मेमेपुं द्यःतय् नं धलं दानय् द? मेपुं द्यःतय् साक्वय् दानसां नं वये नारायण द्यःया खः। माधव नारायण द्यः हे। झी छेँ दानसां नं सत्यनारायण द्यःया दानी, मेपुं नारायण द्यःया मस्या। थ्व हे झी थ्व अया माग ला? धासिन थ्व स्वस्थानी द्यःयापट्टि, श्री स्वस्थानी नं नारायण द्यः खः। व नं नारायण द्यः। नारायण द्यः। स्वस्थानीयापट्टि धलं दानीबलय् चाहिँ झी यक्व चाहिँ नित्य कर्मत याये मरु का धाइगु अथे छुं धलं दानी न्ह्यां छिं? जि दानय् मन्ह्यां याये मरु खः। अथे लका न्ह्याये मज्यू, सुनां चीके मज्यू, झीसं थ्यूसा हानं म्वःल्हुया निसें याये मं धकाः धाउ चाहिँ खः। जि चाहिँ दानय् मन्ह्यां। थ्व चाहिँ छि दानय् मन्ह्याःपट्टि खँ ला का ला? जि दानय् मन्ह्यां। जिमि भौ फुं दं वंपुं खः इमिसं। थथे निसें याये मं, झीत थिल धाय्‌किं हकं द्वरं म्वःल्हुया सफा याये मं, वसः फेरे याये मरु। छि चाहिँ दानय् मन्ह्यां नि। जि दानय् मन्ह्यां। भौ फुं चाहिँ दानय् मन्ह्यां। अले थ्व दक्व नातेदारतय्‌त चाहिँ झी झीसं धलं दं वयाः नि झीसं नातेदारतय्‌त दक्वसित गुलि तक झी थःथिति द, हातानाता द, दःपिन्त झीसं धलं दां वयाः प्रसाद छ्याके फःसा उलि धर्म लाइ रइ धायेतौ, झीसं बायापिसं धायेतौ न्यतयाव। धायेबलय् चाहिँ धलं मदांसां स्वं चाहिँ काइ न्यां का ला? न्यां। अले झी तापाक्क चाहिँ देके दाके चाहिँ गनं जाये ला? तापाक्क कालिञ्चोक वइन, सिलु वइन। ङय् ला कि? सिलु चाहिँ ङय् वया, कालिञ्चोक चाहिँ मत्र च्वं वया। छिं सिक चाहिँ मत्र द ला? द। जि यक्व वर्ष मरुनि, मत्र द जिं सिक हे। द ला? द। अले झी चाहिँ थ्व छगू चाहिँ झी लुमंके मफयापट्टि दुःख वला धायेगु, अझ दुःख धाये छुं अतक यारा भोग नं याये मन्यानि, याये नं मयाकू। पक्का नं। वय्कः अजिं धाःथें दुःख गुबलें चाहिँ झीसं स्वये नं मयाक, न्यने नं मयाक, वय्कः अजियात यक्व यक्व सुभाय् देछाये। थौंया झी अजिबाज्या ज्याझ्वलय् ग्वाहालि यानादीपिं सकसितं दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। थौंया थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वलय् ग्वाहालि यानादीपिं खः कृष्ण भक्त सुवालजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथें तुं हे नसंचा नासं बाजागाजा बहुउद्देश्य सहकारी संस्था लिमिटेडया सम्पूर्ण पदाधिकारीपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछासें थ्व क्वाथन दौया अजिबाज्यापिं सकसितं नं दुनुगलंनिसें सुभाय् देछासें थौंया थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वलं जिपिं ब्वया वने। थौंयात बाय्, सुभाय्।